मैं सीजी नरेश के बारे में कुछ दो लाइन बोलने के बाद अपन परिचय देना चाहता हूँ। आपका आगमन हमारा सौभाग्य, आपका आगमन हमारा सौभाग्य, अतिथि देव करे आपका वंदन, सत सत चंदन। सीजी नरेश देखइया जम्मो संगवारी मन ला हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन। धन्यवाद, धन्यवाद। संगी हो, मोर नाम रवि रजक, मैं कवर्धा से हूँ। संगी, मैं ऑडिशन ऑनलाइन के माध्यम से यहाँ पहुँचे हूँ। तो मैं आप मन ला बताना चाहत हूँ, यहाँ 7 दिन वर्कशॉप करके ऐसे लगिस हे जैसे कि आप मन रामायण देखथव, हनुमान ला ओला शक्ति के ओखर अनुभव नहीं रहिस हे, फिर भी ओखर शक्ति ला ओला बताथे, जगाथे, त ओला याद आथे। वही प्रकार से यहाँ आए के बाद हमला तो इच्छा तो रहिस कुछ करे के, बने के, लेकिन वो अंदर के टैलेंट ला हमला हमर यहाँ आए के बाद ही पता चलिस हवय कि आपके अंदर का कि हमर का अंदर टैलेंट हे, का अंदर कमी हे और का अच्छाई हे। ये प्रकार के यहाँ हमला आके पता चलिस सर। ठीक। यहाँ सिखात आप मन ला कौन रहिस हे? तो यहाँ, कहाँ से आप मन सीखत हो यहाँ? यहाँ हमला देखो सर, यहाँ पैर खिंचइया बहुत हमला दिखथे, दुनिया में मिल जाही सर, बिल्कुल। लेकिन हाथ ला खींचने वाला कोई नहीं मिला। नहीं मिला, बहुत ये आरएस प्रोडक्शन ऐसे हमला मिलिस हवय कि हमर छोटे भाई समझ के हमर हाथ ला तिरिस हे। और यहाँ हमला ला के 7 दिन के वर्कशॉप, खाना पीना फ्री में बिल्कुल, बस हमला ला अपन मेहनत करना रहिस हे, जेन अंदर सिखाइस हे सुरेंद्र सर, जेन एक एक कमी ला हमर दूर करे के भरपूर प्रयास करिस हे सर। जेला हमन जिंदगी में जेन हमर 20-25 साल उम्र चलत हे, उतना अनुभव ये हमला 10 दिन में ही मिल गिस हे कि हमर अंदर कतना हम पानी में हन और कतना गहराई में हन। ये हमला यहाँ आके पता चलिस सर, हमर असलियत हे। बिल्कुल। तो एखर पहली आप मन कैसे जुड़े हो, ये ऑडिशन जैसे बताया हो, जी सर। है ना? और का कुछ सपना लेके आप मन चलत रहे छत्तीसगढ़ी फिल्म में, कहाँ मौका मिले करके, तलाश कैसे करत बिल्कुल सर, बिल्कुल सर। मैं एक राइटर हूँ सर, अपन ऑनलाइन देख देख के मैं दो तीन फिल्म लिख चुके हूँ, कॉमेडी फिल्म सर। और गीत लिखना, गाना, ये फिल्म में ना मैं बचपन से, एक कहे जाए छत्तीसगढ़ी बोली में हम नंगनाचन, हाँ। मैं नंगनाचन टाइप के हूँ। बचपन से ही, जब से अपन पहिने ओढ़े के मोर सपना हे ना, वो दिन से ही मैं हा फिल्म लाइन, मोला गाना, नाचना, पंथी, कर्मा, ददरिया, अपन तरीका से गाना लिख के गाना मोला शौक, ये बहुत ही शौक हे सर। मोला कॉपी, अब शुरू, पहले बचपन में तो नहीं जानत रहेंव लिखे ला, तो कॉपी करंव, कॉपी कर करके ओखर बाद जानत गेंव कि गाना कैसे लिखना चाही, तो खुद के गाना लिखत गेंव। सुनथंव, कोनो ल दे देथंव तो अच्छा लगथे। तो मैं अंदर धीरे धीरे मोला ज्ञान हो जाए, अरे यार, मैं तो अच्छा कर लेथंव। तो ये प्रकार से मोला अंदरे अंदर, अंदरे अंदर इच्छा होइस। चार झन आदमी ल दिखाया जाए ताकि तो अपन टैलेंट ला सर मैं बाहर में लाए बर कोई ऐसे प्लेटफॉर्म तलाश करत रहेंव। आप मन के चैनल के माध्यम से कई ठो ऑडिशन भी दिलाए हंव बिलासपुर में सर। जी। गेंव अनुभव ले बर। मोला ये नहीं रहिस हे कि मैं सिलेक्शन हो जाऊँ, हीरो बन जाऊँ। मोला वो अलग चीज़ हे सर, लेकिन मैं अनुभव ले बर वहाँ जाके फॉर्म वॉर्म नहीं डलात रहेंव। हाँ। चुपकल जाके पीछे से देखत रहेंव कि होथे का चीज़ ये साला। तो ऐसे कई ठो चीज़ के आपके माध्यम से मैं गेंव, देखेंव भी हंव, ऑडिशन दिलाए भी हंव। मोला ओखर से कोई लालच नहीं रहिस हे कि मैं वहाँ हीरो बन जाहूँ, कि ये बनहूँ, वो बनहूँ। मोला अनुभव लेना रहिस सर। यहाँ आए के बाद भी मोला कोई लालच नहीं हे, अगर मोला रोल मिले कि मत मिले, मोला ऐसे चीज़ मिल गए हे जेखर माध्यम से मैं मेहनत करके आगे चल के मैं मेहनत करके कुछ कर सकत हूँ। अतना मोर में अब क्षमता आ गए हे सर। बिल्कुल, जैसे आप मन बताया कि आप मन लिखे के शौक है बहुत और कहानी लिखते हो, है ना? तो एक आध कोई अउ लिखे हुए ओला सुना देते हो आप। पहली तो आप मन सीजी नरेश बर तारीफ में जो आप मन लिखे हो छोटे से सुनाए, ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद है आप ला। ठीक है सर। और कुछ अउ रखे हो आप मन के पिटारा में, जेन आप मन बोला था कि बचपन से आप मन के शौक है, तो बिल्कुल होही चाहिए, ऐसा लगता है। मैं सर, वो तो अभी लिख के नहीं लाए, मैं तुरंत आप मन ला बैठ के यहाँ लिखे हूँ। जी, जी। अब अपन जो डायरी ला, ओला तो नहीं ला चुके हूँ, और वो बस एक ठो बोलना चाहता हूँ, जिंदगी म बिकट कठिन हे संगी, जिंदगी म बिकट कठिन हे संगी, तभो ले, जिंदगी म बिकट कठिन हे संगी, तभो ले एला जिए ला परथे। बिल्कुल। जिंदगी म बिकट कठिन हे संगी, तभो ले एला जिए ला परथे। सुख के अगोरा कभू कभू आथे, दुख के जहर ला पिए ला परथे। ये प्रकार संगी हो, हमन ला जेन प्रकार हे, यहाँ 10 दिन के अनुभव अतना अच्छा रहिस हे सर। ये जिंदगी के मैं कहत हूँ ना, ये बहुत ही खूबसूरत दिन, जेन ला मोला बहुत ही सीखे ल मिलिस हवय। ये यहाँ आके जी। नया साल के नया म ऐसे हमला तोहफा मिलिस हे, मैं जेला भुला नहीं सकूँ। अतका दोस्त यार मिलिस हवय, ऐसे मोर सपना के उम्मीद किरण दिखिस हे मोला, मैं जैसे पौधा ह मुरझात रहिथे सर, हमन कहीं ऑडिशन में जात रहेन, हमला कुछ मिलत नहीं रहिस हे, कुछ उम्मीद नहीं दिखत रहिस हे, मैं लिखे ल छोड़ दे रहेंव, मैं सच बतात हूँ सर। मैं एक दो फिल्म लिखत रहेंव, लिख के रख दिए हूँ, संदूक में रख के ताला मार के मैं बिलासपुर आ गए हूँ, काम कर हूँ, छोड़े लाइन ला। एक फिल्म लिखत रहेंव, ओला आधा अधूरा छोड़ के ही आ गए हूँ, छोड़ के सब ला लॉक करके। अब ये जो उम्मीद किरण एक पौधा मुरझात ला आली मिस ने, अब उम्मीद जाग गे सर, अब मैं सोचत हूँ अब एला एक साइड कंटिन्यू करहूँ, अपन काम के वर्ग सब ला अलग करके ही एला मैं आगे करहूँ सर। अतना मोर कॉन्फिडेंस अंदर के जेन हे सपना, वो जोश यहाँ आए के बाद मोला दिखत हे सर। आप मन के परिवार का सोचथे काम बुता बर कि ये फिल्म, जानथे वो मन, घर वाले मन? बिल्कुल सर, मोला बचपन से जानथे। मैं नवधा, रामायण, धार्मिक लाइन हर चीज़ में जाथौं, हर मोर प्रकार के एक एक बारीक से जानथे मोर घर के मन। मैं कहाँ जाथौं, का जानथौं, मोर सपना का हे, और किसी चीज़ बर नहीं टोकय सर। का हे, पता हे एला जो शौक हे, त मोर बाबूजी एक ही कहिथे सपना सर, जेन अभी तैं बचपन हस, तोर जोन सपना हे पूरा कर, हमला पता हे हमार जेन लेवल में आ जाबे ना, त ये मौका तोला नहीं मिलने वाला हे दोबारा। तो जो सपना हे कर, वो अभी यही तोर मौका हे। ओखर नाम से मोला कुछ नहीं कहे, आज तक नहीं टोके सर किस चीज़ बर। बस एक ही सहथे कि गलत लाइन ला मत पकड़बे, जो करबे अपन एकदम ईमानदारी पूर्वक करबे अउ आगे बढ़बे। यही मोला सलाह मिलथे, अउ वही मोर ताकत हे सर। बिल्कुल। मोर घर के। माँ बाप के जो हर एक शब्द रहिथे, जो ना बच्चा बर बोलथे, वो बिल्कुल एकदम सही रहिथे और बहुत अच्छा शिक्षा देथे आप मन ला। बिल्कुल सर। तो आप मन जेन सोचत हव, ओखर बर आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हैं आप मन ला। ओके सर। कि आप मन वो चीज़ बर आगे बढ़ाओ आप मन बिल्कुल। नमस्ते सर, मोर नाम सूरज कुमार सोनी है और मैं मस्तूरी गांव से आए हूँ, बिलासपुर से 18 किलोमीटर आगे। अच्छा। और यहाँ ला आए के रीज़न तो वही रहिसे कि फिल्मी लाइन में अपन नाम बना सकन और एक शौक रहिसे शौकिया तौर पे कि फिल्म लाइन में आवन और बड़े-बड़े सेलिब्रिटी टाइप से हमरो नाम होवय और हमू ला पहचाने जाए हर पूरा छत्तीसगढ़ में, भारत में। तो ये सब के म हमन ह बस तैयारी में जुटे रहेन सर। एकर साथ-साथ मैं पढ़ाई लाइन में भी रहे हौं, तो जब, हाँ, अभी पढ़ाई करत हौं, बीएससी थर्ड ईयर में हौं। तो पहली जब 12वीं टाइम में रहे हन, तो वो टाइम में ये सब एक्टिंग लाइन में बहुत ज़्यादा इंटरेस्ट रहिसे। तो 12वीं तक के आसपास हमन ह अइसने अब दोस्त-दोस्त मिलके यूट्यूब वगैरह में चैनल बनात रहेन। अब 12वीं के बाद से सब छूट गए रहिसे। जब यहाँ एक दोस्त के स्टेटस में देख के मैं एखर ऑडिशन में आए रहे, थर्ड ऑडिशन में आए। थर्ड ऑडिशन में जब ऑडिशन देहे, तो वो टाइम उतना अच्छा नहीं गए रहिसे। तभो ले जब, मतलब, मन उदास हो गए रहिसे। जब घर गए ना, तो फोन आइसे 2 दिन बाद के 27 तारीख के हमन के मीटिंग है, आप इनवाइटेड है, ऐसे कहि के। तो वो टाइम जो खुशी रहिसे, वो खुशी ह जाहिर नहीं हो सके के सिलेक्शन हो गई, ऐसे कहि के। और ओखर बाद जब 27 तारीख के आएन, त माहौल बहुत मस्त रहिसे। वहाँ एक से एक नया-नया किरदार मन कर मिले बर मिलिस। अब ओखर बाद जब, 7 दिन के अनुभव। हाँ, ओखर बाद 29 तारीख से हमन के 7 दिवसीय कैंप लगे हे। तो ओमा जब हमन ह ये कैंप ला आए हन, तो हमन ह जितना संगी मन करा मिले हन, सब करा एक से एक बड़े-बड़े टैलेंट हे। जैसे भैया के राइटिंग स्किल हवय और बाकी भैया मन के एक्टिंग स्किल हवय, कई झन के डांस स्किल हवय। तो वो सब ला देख के बहुत खुशी लगथे सर कि हम ह अइसन ह इंसान मन के संग बैठत उठत हन, जेन मन के बहुत सारा टैलेंट हवय, अलग-अलग टैलेंट हवय। के साथ में पूरा एक साथ समाज। हाँ। वैसे बहुत कम मौका मिलथे। तो हाँ, तो वही सुरेंद्र सर भी हमन ला बहुत सारा मोटिवेट करथे और बहुत सारा सहायता करथे। तो हमन ला सिखोत रहिसे, तो हमन ला सीखे मा, मतलब, ओला देख के ही हमन ला मोटिवेट हो जात रहेन अपने आप। अलग से एक ऊर्जा आवे अपने अंदर से कि हमू मन ह ये जोश करबो, ऐसे कहिके। और सर के बस कुछ वाक्य मन ले सुने बर ही हमन ह रात के 12-1 बजे तक के, 2 बजे तक के हमन ह प्रैक्टिस के चलते रुक जात रहे हन। खाना पीना भी थोड़ा लेट हो जात रहिसे हमन के, तो वो सरे के जोश के कारण होत रहिस सर। बिल्कुल। तो अब आपके फैमिली वाले मन ह का सोचथे? फैमिली म सब यही बोलत रहिसे कि पढ़ाई के लाइन में जाना चाहिए, गवर्नमेंट जॉब में सेटल हो जावा, ओखर बाद तहाँ फिर ये सब इंडस्ट्री में जाहा, ऐसे कहिके। लेकिन जैसे आप मन बताए भी है कि समय अगर निकल जाथे तो फिर कोई मतलब नहीं रहे। सपना, मतलब, अगर आप बड़े सपना देखत हा, तो सपना तब तक पूरा नहीं होए जब तक आप ओखर लिए काम नहीं करिहा। ओखर लिए जुनून चाहिए रहिथे। तो वही है। पीछे लगे रहो, उंगली लगा के। हाँ सर। तो और ये चीज़ में अगर आप ला जैसे आत हा, त कोई भी इंसान ला एक ही बार म सफलता नहीं मिले, धैर्य बनाए बर रखे बर पड़थे। बिल्कुल, बिल्कुल। कई बार का होथे कि कोई आदमी अगर फिल्म म काम करत हे, त फिल्म म पहला दूसरा फिल्म हर अटक जाथे और मतलब ओह फेमस नहीं हो पाए, त एमा धैर्य बनाए पड़थे। तो बस यही धैर्य के नाम से एक मैं जयशंकर प्रसाद जी के रचना बोलना चाहत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। कि वह पथ क्या, पथिक कुशलता क्या, जिस पथ पर बिखरे शूल न हो, नाविक की धैर्य परीक्षा क्या, जब धाराएं प्रतिकूल न हो। बिल्कुल। बहुत तो अगर बाधाएं आती हैं तो हमें उनसे लड़कर, उनके सामने डिफेंड करके हमें उन बाधाओं के आगे बढ़ना चाहिए। अगर हम आगे नहीं बढ़ पा रहे हैं तो एक जगह स्थिर रहना चाहिए, पीछे हटना ही नहीं चाहिए सर। समय देखते हुए फिर वो अपन आगे बढ़ना है। जी सर, जैसे ही मौका मिलता है आगे बढ़ जाना चाहिए। ठीक, बहुत अच्छा बात बताया और दर्शक मन ला वाकई में ये चीज़ के लिए आप मन भी एक मोटिवेट करत हो। जी सर। तो ओकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है और शुभकामनाएं हैं, जैसे आप मन एकदम जी सर। दृढ़ संकल्प के साथ, सोच के साथ अपन आगे बढ़ा, तो बिल्कुल ये चीज़ के लिए आगे बढ़ा। धन्यवाद सर। मोर नाम दीपक हे और मैं लोरमी से 15 किलोमीटर दूर मनोहरपुर गांव के हरंव। और कैसे जुड़े ये फिल्म में आप मन? ऑडिशन दिला रहे हो? मैं ऑनलाइन ऑडिशन दिलाए हवं। मोर दोस्त मन के स्टेटस ला देखे हवं और मोला बचपन से शौक रहिस हवय कि मैं भी फिल्म में रहते हूँ, मैं भी टीवी में आते हूँ, नाम होतिस मोरो। ऐसे जब भी कोई बड़े कलाकार ला देखता हूँ मंच में चघे, तो काश मैं भी वहाँ रहते हूँ, ऐसे करके मतलब मोर बचपन से ये सपना है। और ये सपना ला पूरा करे के मौका अभी मिलिस हे, काबर कि अभी मैं 11वीं क्लास में हूँ। एखर से पहिली मैं पढ़ाई में भी ध्यान देवां। और जैसे कि 26 जनवरी हे, 15 अगस्त हे, ओमा बहुत मतलब कार्यक्रम में भाग लेवां। तो एक सपना लेके चलत हो कि हाँ, जुनून लेके चलत हो? हाँ, जुनून हे मोर। ये मोर जुनून हे कि मैं एमा आगे बढ़ां। मतलब बचपन से हेवय कि अउ कुछ भी नहीं। घर वाले मन जानथे? हाँ, घर वाले मन के बहुत सपोर्ट हेवय कि हमर बच्चा आगे बढ़े, बस गलत संगति बस में मत पड़े, बाकी आगे बढ़े, हमर आशीर्वाद हे, ऐसे करके हमर मतलब घर के मन ह मोटिवेट करत रहिथे। अउ कछु भी चीज़ के कमी रहिथे, ओला पूरा करथे। और मतलब माता पिता के मन से ही मैं मतलब ये करत हवं। और सपोर्ट तो जरूरी है। हाँ, सपोर्ट जरूरी रहिथे। कई जगह होथे का जुनून भी साथ रहिथे, तो हाँ, हाँ। चलना है। हाँ, तो मतलब यही सब ला मेंटेन करत। अभी ये जो 7 दिन के यहाँ शिविर जो लगे है, वो में ओमा तो मोला बहुत अच्छा मतलब जीने के जो जिए के तरीका हेवय, वो सीखे ल मिले हे। हाँ, एक्टिंग के बारे में बहुत कुछ जाने हे। मोला पता नहीं रहिस कि एक्टिंग, मतलब जुनून तो रहिस हे भाई कि मैं एक्टर बनते हूँ, ऐसे मतलब बड़े पर्दा में दिखते हैं। लेकिन ओकर पीछे जब काम करना होथे, तब कैसे? पता नहीं रहिस कि ऑडिशन भी होथे, वो भी पता नहीं रहिस। जुनून बहुत रहिस, लेकिन ऑडिशन का है, वो भी पता नहीं रहिस। त धीरे धीरे सब मालूम होत गइस। अउ हमार सुरेंद्र सर जी, जेला हम गोल्डी कहिथन, गोल्डी सर, वो बहुत कुछ सिखाइस हेवय। और हमार रामनाथ सर जी बहुत अच्छा अच्छा मतलब मोटिवेट करथे। जैसे कि अकेला में भी हम बैठथन त अच्छा अच्छा बात भी बताथे, मन के बात ला भी पूछथे, तो हमला बहुत अच्छा लगथे। और यहाँ कुछ भी चीज़ के मोला कमी नहीं होइस हे, और बहुत अच्छा अच्छा दोस्त मिलिस हे। और अभी के दोस्त ऐसे हे सर कि पुराना मन के तो याद नहीं है, पुराना दोस्त याद नहीं, अभी के दोस्त ऐसे हे कि अगर ओला छोड़ के जावत हन ना, तो एकदम इमोशनल साइड जैसे रो डरथन। 7 दिन के जो एक परिवार के टाइप के आप जी, जी। बहुत एकदम ही परिवार जैसे रहे हन। कोई भी अभी तक के कोखरो बर चिल्लाए भी नहीं हन, गुस्सा भी नहीं हुए हन, एकदम मतलब भाई से भी ज़्यादा। हाँ, तो बहुत अच्छा लगिस हे यहाँ के दोस्त। अब मैं इतना ही बोलना चाहत हूँ। ठीक। चलो, बहुत बहुत शुभकामनाएं आप मन ला। आप मन कुछ कहना चाहत रहे हो? बस सर, यही कहना चाहत रहे हूँ सर, कला यहाँ आए के बाद छोटे बड़े, मतलब कला ही सबसे बड़े होथे सर। ये आज देख के मिलिस हे, एमा कोई बड़े छोटे नहीं होवय। बिल्कुल। और सर, आज आप मन इंटरव्यू लेत हव, ये भी यकीन नहीं होवत हे मोला। ऐसे लगत हे कि मैं सही कुछ बन गया हूँ का, नहीं बने हूँ तभो ले। मतलब नरेश सर ला मैं मोबाइल बहुत दिन से मैं देखत हूँ, जब से चालू करे तब से। तो ऐसे लगत हे कि वो बड़े बड़े के इंटरव्यू लेथे सर ह, हैं, ऐसे कोई नहीं है छालीवुड में जेन हमर इंटरव्यू लेथे। तो आज हमर इंटरव्यू लेथे तो मोला ऐसे खुशी लगत हे कि महूँ ह कुछ बन गए हूँ का कुछ क्षण के लिए। बिल्कुल। तो बहुत अच्छा लगत हे। नरेश सर, कलाकार मन तो सीजी नरेश, जेला मैं अनुभव रहिथे वह। बहुत खुशी लगत सर आप मन से मिलके, बहुत अच्छा लगिस सर। तो बस यही कहना चाहूँ सब्बो दर्शक मन ला, सीजी नरेश बहुत ही आप मन ला अगर छालीवुड में कुछ भी न्यूज, खबर एक देखना है, अगर कुछ जानकारी लेना है भी त ना, ऐसे नहीं कि छालीवुड के बहुत से ऐसे ऐसे अनमोल वचन ला हमला बताथे। सीजी नरेश के माध्यम से देखव ऑडिशन, हर अगर जुड़े रहिहो ना, तो आप मन ला बहुत जरूर मोटिवेशन ये चैनल के माध्यम से मिलही। नया पुराना आप मन ला सब झन से मिलाथे, तो आप मन जुड़े रहिहो, जरूर देखव। बहुत अच्छा न्यूज आप मन के हर कोना कोना, पूरा छत्तीसगढ़ के हर कोना म फैलाथे, बगराथे। जय जोहार। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद।